सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमन भी बढ़िया हन। बस अभी मोर स्वास्थ्य थोड़ा सा ठीक नहीं लगत रहिसे, देखो, लेकिन फिर भी खाना कम नहीं होथे, है ना। तो मोर पेट ह गड़बड़ रहिसे। काबर गड़बड़ हो गे रहिसे कि सुबह आज हमन ह चावल आटा के मोटा रोटी खाए रहेन ना, तो पानी पिए म थोड़ा से कमी कर दिए रहे हूँ, तो ओही ह ना मोर पेट ह ना गड़बड़ गड़बड़ लगत रहिस हवय। और फिर जीतू जी हर अइसे शाम को तो चला घूमे ला अइसे कहिसे, तो मैं ओला बताया भी हूँ कि मोला ना थोड़ा सा गड़बड़ लगत हे अइसे करके, लेकिन पता नहीं रहिसे कि ज़्यादा गड़बड़ हो जाही। फिर निकले हन बाहर, काबर कि चिंटू के भी कई दिन से मन रहिस हवय मॉल जाए के, तो वो एकदम खुशी खुशी निकले कि मॉल लेके जाही अइसे करके। लेकिन मैं ह यही मेर रोक लिए हूँ जीतू जी ला कि यही मेर ले भइगे चल लहुट, मोला अच्छा नहीं लगत अइसे करके, ज़्यादा गड़बड़ा जाही बाहर में अइसे करके। तो जीतू जी बोलथे कि पहली चलो कुछ खा लेथन, अब निकले हन बाहर त अइसे करके, ओकर बाद फिर घर जाबो। तो यहाँ से हमन ह गुपचुप खाए हन और फिर आ गे रहेन घर यही मेर ले लहुट के। और चिंटू हर गुस्सा हो गिस एतका बात म, जब ओला पता चलिस कि हमन घर जाने वाला हन, तेतका बेर के हो गुस्सिया के अइसे, "आप लोग ऐसा कर लेते हो, मेरे को ऐसा नहीं करने देते हो", अइसे वइसे अपन दुनिया भर के अपन जतका ओखर दिमाग बनत रहिस तेतका बोलत रहिस, अउ गुस्सियाए रहिस, रोवत रहिस। अउ अम्मा मन के फोन आ गे रहिस ना, त बात भी नहीं करत रहिस, इतना गुस्सियाए रहिस हवय। तो जीतू जी ह ओला चिल्ला दिस हे। कई बार ना अइसे हे ओहा कि एकदम प्यार से या फिर नॉर्मली समझा देबे ना, तो ओतका कन बात ला समझ जही। और कई बार ना कुछ भी कर ले, डांट ले, फटकार ले, कुछ भी कर ले, समझे के नाम नहीं ले। तो अभी वो बहुत ही ज़्यादा, मतलब, दुखी हो गे रिहिस के नहीं लेके गे हे अइसे करके। तो ए वाले कमरा में आ गे रिहिस, जब जीतू जी चिल्लाइस त, अउ बाथरूम जाना रिहिस ओला, तब फिर मोर मेर आए रिहिस हे। कभी कभी ओती ल देखथंव, काबर रोवत हे, का चीज़ हे, का चाहिए ओला, अइसे करके कभी कभी चुप कराथंव। तो ओला मैं समझात रहे हूँ कि मेरा तबीयत ठीक नहीं था बेटा, तो मैंने ही कहा, डैड वापस, ओला लगत रहिस डैड वापस लेके आए हे, लेकिन डैड वापस लेके नहीं आए रहिस हे, मैं वापस लेके आए रहे हूँ। तो ओला मैं समझात रहे, मेरा तबीयत ठीक नहीं था, तो हम लोग वापस आ गए, जाएंगे किसी और दिन, ऐसे करके। और आज सुबह से ही ना कंघी नहीं मिलत रहिस हे मोला, और फिर ओखर मेर फिर अभी शांत हो लिस हे, तो आराम से पूछे हूँ कि बेटा, कंघी मेरे को नहीं दिखाई दे रहा है, आपने देखा है क्या, ऐसे करके। तो कहाथे कि मैं बताऊंगा तो आप डांटोगे तो नहीं, कहाथे। मैं कहा, नहीं डांटूंगी, ऐसे करके। वो बस यही चीज़ सबसे पहली बोलथे, अगर कभी भी गलती करथे ना, बोलथे, मैं बताऊंगा तो डांटोगे तो नहीं, ऐसे करके। तो नहीं कहे हूँ। तो ओला अपन बैग में भर लिए रहिस हे कंघी ला। काबर भरे रहिस हे कि सुबह टाइम में जब रोटी बनाए हूँ ना, तो आटा ल मंगिस खेले बर, अउ वो आटा ल ओही म चिपका डर रहिस, तो ओला लगिस हमन डांटबो अइसे करके, तो ओला ना अपन स्कूल बैग में डाल लिए रहिस हे। तो फिर निकाल के दिस, तब मैं ओला नहीं डांटे हूँ, बस प्यार से समझाए हूँ कि ऐसा मत किया करो, ऐसे करके। तो फिर कंघी ल साफ करके रखे हूँ और ये मेरा फिर खाना बनात बनात थोड़ा से बैठे हूँ और जीतू जी हेल्प कराथे खाना बनाए में तो। और बॉक्स भी खराब हो चुके रहिस हे, तो वही देखत रहे हूँ और अपन सहेली ला याद करत रहे हूँ बॉक्स ला देखे के बाद। जेन मोर एक झन सहेली रहिस, जेकर बारे में मैं कभी कभी बताथंव ना, गाँव में हमर घर के पास, तो ओखर इहाँ ना एक ठो एफएम वाला ना रेडियो रहिस हे, जेला वो ना बिगड़ा तहाँ निकाल के बैठ जाए बनाए बर। तो बस वही चीज़ याद आ गिस हे मोला, अभी मैं ह निकाल के देखत रहे हों तो चिंटू पटक डर रहिस ना, तेन में ले बिगड़ गे हेवय। अउ थोड़ा सा चालू होथे तहाँ फिर बंद हो जाथे, गाना सुने के मन रहिस हे, नहीं चालू होइस हे। तो अभी मॉर्निंग के टाइम हो गे रहिस हे, जब मैं ह अपन द्वार ला सजात हों, है ना, लिपाई कर दिए हों। ओखर बाद फिर स्वास्तिक बना दिए हों, लक्ष्मी माता के पैर बना दिए हों। और देखो कतना सुंदर दिखत हे। सुबह के समय हो गे रहिस हे ना, रात के तो वीडियो एंड हो गे रहिस हे, अब सुबह से फिर स्टार्ट। और एती बर चाय चढ़ा दिए रहेन, चाय बन चुके हे। और एती बर हमर माँ बेटा के नाश्ता, चाय और टोस्ट। तो एती बर टीवी भी चलत हे, और टीवी चलथे ना, तहन फिर पूरा मोर वीडियो म टीवी के ही आवाज़ रहिथे। तो अभी तो खैर वॉइस ओवर करत हूँ तो चलथे, वॉइस ओवर नहीं करबे ना तो ओ जगह म फिर पूरा टीवी के ही आवाज़ आथे। तो चलो फिर एती बर तो हमारा नाश्ता होथे, और तब तक आप मन ला दिखात हन मोर गैस ला, है ना, गैस चूल्हा ला, जो कि बहुत ही सुंदर लगत हे। एमा भी रंगोली बना दिए हूँ। तो संगवारी हो, अभी मैं नहा के आ चुके हूँ और मोला करना है अभी पूजा, है ना। तो देख सकते हो कि मैं यहाँ पास अपन भगवान जिन है ओकर स्थापना कर दिए हूँ। हाँ, पूजा करके आती हूँ, फिर आपको देती हूँ, ठीक है। तो लाडो भुखा गे हे, एदे मोर बिटिया है, और मैं पूजा कर लेता हूँ, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। तो दिन के अभी पूजा करहूँ, तो दिन के पूजा में मैं हा का जलाथों, धूप। तो ए वाले ह सूखा वाले धूप हे, जो कि थोड़ा से बचे हेवय, जांजगीर में खरीदे रहे हव, मोंगरा के फ्लेवर हे, अच्छा खुशबू आथे। तो इतना टाइम धूप और रात को दिया। तो दिया अभी मोर पास नहीं है, जो कि मोला ले लगही, तो फिर मार्केट जाहूँ ना एको दिन तो लेहूँ। और बहुत सारा दिया अभी मैं हा मंगाए भी रहे हव। अभी जेन पशुपति नाथ के व्रत रहे हव ना, ओमा बहुत सारा दिया आए रहिस हे, लेकिन लेकिन वो सब दिया ला मंदिर में ही लेके जात रहे हव। ओमा मंदिर में दिया लेके जाए लगथे ना, तो पशुपति व्रत में तो दिया लेके गेंव मंदिर में, तो फिर वहीं रखे ल पड़थे दिया ला और वापस नहीं लाना रहे, तो वही बात है, बहुत सारा दिया लगिस हे ओमा। तो अभी मोर पास नहीं है, और जब भी ए दरी मार्केट जाहूँ तो मैं लेके आहूँ। और अभी मैं चिंटू ल बुलात हव, ओला भी मतलब आरती दिखाहूँ, टीका लगाहूँ, ऐसे करके आशीर्वाद दूहूँ, ऐसे करके बुलात हव ओला। तो अभी मोर पूजा हो चुके हे, सब कमरा में भी धूप अगरबत्ती मतलब दिखा दिए, और अभी मोर पूजा हो गे। तो संगवारी हो, अभी मैं पूजा कर लिए हूँ, टीवी चलथे तो फिर। ये स्नैक्स कितने अच्छे हैं। नहीं करो बेटू इधर। नोबिता की मॉम की। तो संगवारी हो, अभी मैं किचन में आ चुके हूँ और अपन गैस ला मैं दिखात हूँ आप मन ला, जो कि इतना सुंदर, इतना प्यारा दिखत ना कि बता नहीं सकूँ। देख सकते हो, इतना सुंदर मैं फूल बनाए है एमा, एकदम अच्छा दिखत है। और स्वास्तिक भी बना दिए हूँ, है ना। और अभी मैं ह एमा बनात हूँ खिचड़ी। सुबह चाय बने रहिस हे और अभी मैं बनात हूँ खिचड़ी, है ना। ओकर बाद कुछ नहीं बने गैस में। एला पोंछ के मस्त फूल बनाए हूँ। और मोला ये सब पता नहीं ना, रात को ही करे के मन लगत रहिस, एकदम मन हो गे रहिस करे के, लेकिन फिर ना नहीं करे। चिंटू कहानी सुनाओ ऐसे कहे लगिस ना, तो फिर चल दिए हम यहाँ। तो जेन मोर इच्छा रहिस ओला मैं हा आज सुबह टाइम पूरा करे हूँ और मोर बहुत ही अच्छा लगत है। और बाकी ऐसे कोई बात नहीं है, मोर मन रहिस तो मैं कर लिए हूँ। देख सकते हो, खिचड़ी बनात हूँ। चिंटू हर बोलत हे कि खिचड़ी ही खाना है, जैसे वहाँ बाबूजी खाते थे ना वैसे ही कहिके। तो दलिया बनथे ना तो ओला खिचड़ी कहथे। तो मैं ह बनात हूँ, दाल भात बना देत हूँ, कहत हूँ तो नहीं, खिचड़ी चाहिए। तो फिर मिलते हैं आप मन से बाद में। वाह, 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 वाह।